सेमी छौंका, जेहा कि पारंपरिक विधि ले आज भी बनाए जाथे। हमर सियान मन पुराना जमाना म ये सेमी छौंका ला बनाए अउ खाए। अउ संगवारी हो, एकदम सिंपल तरीका से बनथे अउ खाए म बड़ स्वादिष्ट लागथे। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, हमर छत्तीसगढ़ी मैया अउ माता अन्नपूर्णा के कृपा से आज मैं हा मोर छत्तीसगढ़ पकवान चैनल म पारंपरिक तरीके से सेमी कर छौंका ला बनावत हौं, जेहा कि संगवारी हो खाए म बड़ स्वादिष्ट लागथे। त चला संगवारी हो, सेमी कर छौंका ला बनाना शुरू करथन। त सेमी छौंका ला बनाए बर सबले पहले एजा मैं हा 1 किलो सेमी ला ले हव, जेला कि मैं हा बढ़िया ले धोए ले हव। त अब संगवारी हो, ये सेमी ला दोनों तरफ ले काटबो अउ ये सेमी ला छोड़ाए लेबो। बहुत आसानी से संगवारी हो, ये सेमी हा बढ़िया ले छोड़ देथे। ये सेमी ला संगवारी हो, मोर नानी सास ह भेजवाइन हवे, काबर कि ये साल हमर घर म सेमी नइ हवे, त सेमी छौंका बनाही अउ नवा मानही करके। त संगवारी हो, एजा आप मन देख सकत ह, मैं हा सबो सेमी ला काट के बढ़िया ले छोड़ावत हव। त अइसने संगवारी हो, सबो सेमी ला काट लेबो अउ छोड़ाए लेबो। त अब संगवारी हो, कड़ाही ला गैस म चढ़ाबो अउ ये सबो सेमी ला कड़ाही म डालबो अउ साथ म संगवारी हो, आधा गिलास पानी डालबो अउ अपन स्वाद के अनुसार नमक डालबो। त अब संगवारी हो, सेमी ला ढांक के उबालबो अउ एला तब तक उबालबो जब तक कि हमर सेमी हा नइ चूरही, मतलब कि सेमी ला पकाना हवे संगवारी हो, अउ बीच-बीच म एला पलट लेना हवे, ताकि हमर सेमी हा बढ़िया ले सबो कति हा चूर जाही। त संगवारी हो, करछुल म एकदम सावधानी से हमन ला सेमी ला पलटना हवे, नइ त फिर सबो गुदा मन निकल जाथे। जादा टाइम नइ लागे संगवारी हो, 15 से 20 मिनट म ये सेमी हा पक जाथे। त एजा आप मन देखत हो संगवारी हो, हमर सेमी हा पक गे हवे। त अब ये सबो सेमी ला एगो बर्तन म उझल देबो संगवारी हो। अउ अब संगवारी हो, कड़ाही ला गैस म चढ़ाबो अउ कड़ाही म डालबो सरसों का तेल अउ तेल ला बढ़िया ले गरम होए देबो। त अब संगवारी हो, सेमी कर फोरन बर एजा मैं हा आधा चम्मच सरसों, मिर्ची अउ लहसुन कर पान ले हव, जेला कि मैं हा छोटे-छोटे टुकड़ा म काट ले हव। अउ साथ म 1 चम्मच जडगी, जेला कि परवत कहिथे संगवारी हो, जेहा कि खासकर सेमी छौंका म फोरन डालथे। एकर फोरन ह खास रहिथे संगवारी हो सेमी छौंका म। त एजा हमर फोरन तियार हे अउ हमर तेल ह भी गरम हो गे हवे संगवारी हो। त अब ये सबो फोरन ला डालबो अउ फोरन मन ला बढ़िया ले चटके देबो। अउ जैसे ही हमर फोरन ह चटक जाही संगवारी हो, त सबो उबालल सेमी ला डालबो अउ 2 मिनट बर ढांक के चुराबो। गैस ला धीमी आंच म रखना हवे संगवारी हो। अउ 2 मिनट के बाद म ढक्कन खोलबो अउ अगर स्वाद के अनुसार नमक कम हे, त एजा नमक आप मन डाल सकत हव। अउ संगवारी हो, अब ये सेमी ला पलटाए लेबो। अगर आप मन संगवारी हो करछुल से पलटइहा, त ध्यान से धीरे-धीरे पलटइहा संगवारी हो, नइ त फिर ये टाइप से भी पलटा सकत हव। सेमी छौंका ला ऐसे ही पलटाए जाथे संगवारी हो। ये तरीका से संगवारी हो सेमी कर गुदा ह नइ निकले, त यहू पार ला संगवारी हो 2 मिनट बर चूरे देबो। 2 मिनट के बाद म संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमर सेमी छौंका ह बन के तैयार हवे। सेमी छौंका म संगवारी हो, प्रोटीन, विटामिन, आयरन, कैल्शियम अउ फाइबर पाए जाथे, जेहा खून की कमी ला दूर करथे, हड्डी अउ दांत ला मजबूत बनाथे अउ पाचन तंत्र ला ठीक करथे। त हफ्ता में दो से तीन बार एक कटोरी 100 से 150 ग्राम खाना हवे। त संगवारी हो, एजा मैं हा पेज का साथ म सेमी छौंका का सब्जी ला खावत हौं, काबर कि सेमी छौंका अउ पेज खाए म बड़ स्वादिष्ट लागथे संगवारी हो। अगर आप मन पेज खात होइहा त एक बार सेमी छौंका कर साथ म खा के देखिए संगवारी हो, आप मन ला जन्नत मिल जाही। इतना सुकून मिलथे संगवारी हो, पेज अउ सेमी छौंका खाए ले। त संगवारी हो, आप मन ला आज के हमर पारंपरिक विधि से बने सरगुजिया सेमी छौंका कैसे लागिस, नीचे कमेंट करके जरूर बतइहा। अउ ये वीडियो ला ज्यादा से ज्यादा लाइक अउ शेयर करिहा। साथ ही अपन मया दुलार ला बनाए रखिहा। त मिलथन नवा वीडियो मा नवा रेसिपी के साथ मा। तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।